जस्कम हाउस गुलशन हदीद ते पुलिस ऐं रेंजर्स पारां राति देर सां चढ़ाई करे जस्कम हाउस जी तलाशी वठी भञरा कई वई। हाउस ते तरसल महिमाननि खे हिक कमरे में बंदि करे जस्कम चेयरमैन सनान खान कुरैशी खे गिरफ़्तार करे गाॾी में विहारियो ऐं अणॼातल हंधि ॾियो वियो। हाउस ते चढ़ाई दौरान पुलिस कड़ो चाढ़ण बाद लाइसेंस वारा हथियार भी खणी वरिता। जस्कम चेयरमैन सनान खान कुरैशी जी गिरफ़्तारी ऐं बहरिया टाउन जे इंतजामिया पारां कराची में बहरिया टाउन जे गेट अॻियां पुरअमन धरणे में वेठल माण्हुनि औरतुनि ॿारनि मथां फायरिंग ऐं शेलिंग ख़िलाफ़ सिंध जे मुख़्तलिफ़ शहरनि में जस्कम कारकुननि ऐं सिविल सोसाइटी जे माण्हुनि पारां एहतिजाजी मुज़ाहिरा करे नारेबाज़ी कई वई। ड्रिब मेहरशाह में जस्कम कारकुननि कामरेड हबीबुल्लाह हुजण, बशीर शाह, फ़कीर जुल्फ़कार हुजण ॿियनि पारां एहतिजाज कयो वियो। जाम साहब में जस्कम कारकुननि माशूक ॾारी, लियाकत तिवणो, साजिद डंगराज, शफ़ीउल्लाह चांडियो ऐं लियाकत ॾारी जी अॻवाणी में प्रेस क्लब अॻियां एहतिजाजी मुज़ाहिरो कयो वियो। कंदोकोट में जस्कम कारकुननि वालिद सिंधी, हफ़ीज़ मक्सी, समी कलोड़ो, आबास बाजकाणी ऐं ॿियनि जी अॻवाणी में प्रेस क्लब अॻियां एहतिजाजी धरणो हयो वियो। जस्कम सकरंड पारां मसूद शाह जी अॻवाणी में सकरंड क़ौमी शाहराह ते बेनज़ीर इंटरचेंज पुल हेठां धरणो हणी रोड ब्लॉक कयो वियो। कोटड़ी में अॻवाणी ख़ालिक पंवर, सलाम लाशारी, आसिफ मीरानी ॿियनि जी अॻवाणी में रैली कढी वई। खिपरो में जस्कम कारकुननि आज़ाद कुंभर, मेहरान सिंधी, अब्दुल नबी बुर्दी, अकबर मरी, शौकत बुर्दी ऐं ॿियनि जी अॻवाणी में एहतिजाजी मुज़ाहिरो कयो। जस्कम काज़ी अमन पारां फ़कीर साजन कुंभर, पीर नईम असलम सोढर, एजाज़ नजफ़ बाला जी अॻवाणी में एहतिजाजी मुज़ाहिरो कयो। जस्कम घारो पारां सईद आदिल शाह, सैयद पीर गुलज़ार शाह जी अॻवाणी में कारकुननि शहर में एहतिजाजी मुज़ाहिरो करण बाद प्रेस क्लब अॻियां धरणो हयो। जस्कम मीरो खान पारां ज़िले अॻवान सूबेदार जतोई, मोहम्मद हसन जोतई, अबूबकर तुनियो, अहमद अली तुनियो, रियाज़ भट्टी जी अॻवाणी में एहतिजाज कयो वियो। इन मौक़े ते जस्कम अॻवाननि चयो त गुज़िरियल ॾींहुं सिंध दुश्मन मंसूबे तहत बहरिया टाउन ख़िलाफ़ सिंध एक्शन कमेटी जे सर ते थियल पुरअमन एहतिजाज खे हिकु मुनज़म साज़िश रिताबंदी तहत शरपसंदन मार्फत पुरतशद्दुद बणाईंदे एहतिजाज खे नाकाम करण जी कोशिश कई वई, पर समूरी सिंध मलिक रियाज़ ऐं सिंध हुकूमत जी उन्हनि साज़िशनि खे सुञाणे वरितो आहे। हुन वधीक चयो त गुज़िरियल राति जस्कम चेयरमैन सनान कुरैशी जे घर ते चढ़ाई कंदे खेसि गिरफ़्तार करे गुम कयो वियो आहे। हुन मुताबिक़ त जल्द खां जल्द सनान कुरैशी खे आज़ादु कयो वञे, ॿी सूरत में सॼी सिंध में वॾे पैमाने ते एहतिजाज कयो वेंदो। विज़िट कयो अवामी आवाज़ मीडिया ग्रुप जी वेबसाइट awamiawaz.pk।